लाल सलाम। जोहार दोस्तों, मैं आप मन के मितान अमित चौहान। ए दारी बस्तर के माटी के कहानी बड़े पर्दा म देखे बर मिलत हवय। छत्तीसगढ़ी फिल्म माटी ह 14 नवंबर के दिन पूरा छत्तीसगढ़ म कम से कम 36 से 40 सिनेमाघर म रिलीज होइस हवय। ए फिल्म के निर्माता संपत झा और निर्देशक अविनाश प्रसाद हवे। बस्तर के नक्सलवाद ऊपर बने हवय। फेर ए फिल्म म सिर्फ हिंसा नइ हे, बल्कि उहाँ के मनखे मन के संघर्ष, ओमन के उम्मीद ल घलो दिखाए गे हवय। फिल्म माटी म मुख्य भूमिका, फिल्म म मेन रोल म हवय महेंद्र सिंह ठाकुर, जेन मन कई गुरुजी के निभाए हवय कैरेक्टर। ओह हल्बी फिल्म अउ एल्बम म भी काम कर चुके हवय। ओह फिल्म म भीमा के किरदार निभात हवय। फिल्म म ज्यादातर इहाँ के स्थानीय कलाकार मन करे हवय, जेमा पहिली के नक्सली, जोन पूर्व नक्सली रहिन हे, ओमन कई तरीका के रोल एमा निभाए हवय। और फिल्म म सब कुछ बस्तरिया फिल्म के शूटिंग पूरा तरीके से उहाँ के प्राकृतिक जगह म होए हवय। और सबसे बड़ी बात ये हवय कि बस्तर के जो छवि हवय देश म, ओला बने बनाए कोशिश होए हवय। नक्सली मन के मया घलो फिल्म म दिखाए गे हवय। 38 आत्मसमर्पित जो नक्सली हवय, ओमन फिल्म म अभिनय करत हवय। पहली पहली घर छोड़े में तकलीफ तो होथे, फिर समय के साथ साथ सबके आदत पड़ जाथे। डायरेक्टर कथे कि बस्तर के जो खुशबू हे, पीरा हवय, ओला हमन स्क्रीन म उतारे के फिल्म म काम करे हवन। बस्तर के माटी म अगर देखे जाए तो फिल्म ला बहुत बढ़िया ढंग से दिखाए हवय। बस्तर के जंगल, देवी देवता, बैगा गुनिया, झरना, पहाड़, इहाँ के जीवन शैली, ये सब फिल्म म देखे बर मिलथे। बस्तर के झरना, मीठा संगीत, ये सब ला आप मन फिल्म म देखे पइहा। माटी फिल्म ह बस्तर के आत्मा के भाव ला व्यक्त करने वाला हे, कह सकत हन हमन। बाकी एकर पर्दा म जब आही, तेकर संघर्ष, स्वाभिमान ला जीवन दस्तावेज हवय, एला आप मन कतना पसंद करथा, एकर तो फिल्म देखे के बाद पता चलही। बाकी कल 36 से 40 सिनेमाघर म फिल्म रिलीज होइस हवय और कहानी ऐसे हवय कि अगर एकर सिनेमैटिक तरीके से देखा जाए तो व्यू बहुत बढ़िया हवय। दृश्य ऐसे ऐसे हवय एमा, जो कैमरा काम करे गे हवय, ओहर ये हवय कि आप मन पहली कई सारे छत्तीसगढ़ी फिल्म म आप मन ला नहीं देखे होइहा, फिल्म मन में देखे बर मिलही। बाकी जब सबला मोर से छीन डारे हस, तो मोला जियत काबर छोड़े? काबर? मोरे संगी, कैसे भुलाहूं? टेक्निकल कई सारी चीज हवय, कहानी वहानी, ये तो कुछ कमी बेसी लग सकत हवय। बाकी जो मनसा हवय कि छत्तीसगढ़ के वो जेमन नक्सली, पहले नक्सली रहिन हे, बाद में ओमन अपन आत्मसमर्पण कर दिन, और आत्मसमर्पण के बाद म ओमन अगर जीवन में कुछ बढ़िया करना चाहत हवय, तो फिल्म के माध्यम से भी आप मन देख सकत हव। दूसरा ये हवय कि बस्तर के जमीन म फिल्म बनाना, न्यूटन वगैरह के शूटिंग होए रहिस होही हिंदी फिल्म के, लेकिन अगर बस्तर में इस तरीके के अगर प्रयास करे जात हवय, तो एला सकारात्मक प्रसाद मिलना चाहिए, जनता के आशीर्वाद, प्रेम जरूर मिलना चाहिए। मोला तो फिल्म अच्छा लगिस हवय, बढ़िया लगिस हवय। आप मन ला कैसे लगिस, जा करके जरूर देखव और डायरेक्टर निर्देशक मन के उत्साह बढ़ाव, ताकि छत्तीसगढ़ के अउ खूबसूरत खूबसूरत जगह है, सुंदर जगह हवय, उहाँ ओमन ला मंच मिले, उहाँ के व्यक्ति मन ला रोजगार मिले और छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला आगू आए बर मौका मिले। जय जोहार।